ऊपर के बर्तन में भाप निकलत हे और नीचे वाले बर्तन में पानी हे उबल। कौन कौन खाए हो, कमेंट करके बताओ। फिलहाल मोला बहुत पसंद है, लेकिन कभी कभी बनथे, वो भी सिर्फ त्योहार में। संगवारी हो, सब्सक्राइब करो मोर चैनल ला और दबा दियो घंटा ला, ताकि आप मन ला सबसे पहले मोर वीडियो देखे बर मिले। गुड मॉर्निंग, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप मन के हमर चैनल जैस्मिन विनय राठिया व्लॉग्स मा। आज हमन दिखाबो आप मन ला कि हमर यहाँ गोझा कैसे बनाथे। आज है दीपावली के दूसरा दिन और आज हमन यहाँ त्योहार मनाथे, तो दिखाथन आप मन ला वीडियो हमर यहाँ के गोझा के। चलो, मन के रंगोली मोर बड़े वाली ननद बनाए रही। तो हमर घर लिपा पोता के रेडी हो गइस हे, बहुत टाइम लगिस। चलो गोझा खा जइहो। ए मोर एक भतीजा बगल घर के, जोर से पटको। बीच वाले बड़े मम्मी मन के घर, वो लास्ट, मतलब सबसे शुरू में हमन के घर, फिर बीच वाले बड़े मम्मी के घर, फिर सबसे बड़े वाले बड़े पप्पा मन के घर। चलो दिखात हन आप मन ला गोझा। गए। ये देखो गोझा, बताओ रेसिपी किसे किसे बनात हो तेला। ओमे का चढ़ा है? पानी। नीचे वाले गंज में पानी उबलत है और ऊपर वाला में छेदा है छोटे छोटे, ओकर अंदर में ये गोझा बना बना के डालना है। गरम पानी में घांटे हन का? ये चावल आटा ला और ढेंकी में कूटे हन ना। ढेंकी, हमर साइड होथे ढेंकी, जेमा चावल ला भिगो के, धो के, सुखा के कूटना रथे। फिर ओकर आटा बनथे, चावल आटा। फिर ओला गरम पानी उबाल के अच्छे से मिक्स करना रथे। फिर ये देखो, माँ, बड़े वाली ननद पानी उबालत हन गंज में। अब पानी उबल चुकिस हे, फिर ऊपर बर्तन खाली है, ऊपर वाला मिट्टी के काला वाला बर्तन, जेमा भाप निकलही अभी। तो माँ गोझा ला ऐसे एक एक ठो, एक एक ठो डालना है माँ। माँ, बड़े माँ, जेठानी बीच वाली, सबसे बड़े वाली माँ, ननद बड़े वाली। देखो जी इधर, गुड़िया, गुड़िया। तो मैं एक ठो गोझा डालना है, फिर ओला एक ठो बर्तन में। ये देखो गोझा ऐसे बनता है। एक बार और दिखाना बना के। ऊपर के बर्तन में भाप निकलत हे और नीचे वाले बर्तन में पानी है। उबल उबल के ऊपर वाले बर्तन में छेद हे, भाप निकलही। फिर गोझा ला ओमे डालना है, फिर ओला ढक देना है कपड़े में अच्छे से बांध के। हमन यहाँ के बच्चा पार्टी में चलो गिप्पी गोझा बनाए आओ, वीडियो बनाबो, जल्दी आओ। चलो जाओ, गोझा बनाए चलो। ये मोर भतीजी मन, चलो पोकी। मनीषा के गुझा देखबो किसे बनत हे। पोकी तो जानत होही, चलो पोकी। चलो जी पोकी। एक झी टीवी वाली, एक झी मोबाइल वाली। मनीषा के गुझा देखो। अभी पापा जी आइन त हम फिर खोलेन। देखो, मोर छोटे वाली भतीजी भी जानथे गुझा बनाए बर। देखिए तो। बन के रेडी। तो चलो, गुझा बन गिस हे। गुझा बनात रहिन आज मम्मी, बड़े मम्मी और मोर बहन और कुछ कुछ रहिन मिल के। चलो, बाकी दिखा दिन होही कैसे बनात, हमार बर बचा दिन होही। हम थोड़े बाहर गे रहे कुछ काम से, जेकर ब्लॉग आ जाही दूसरा वाला चैनल में। तो देखो, ये रहे हमर बर रखे गए हे गुझा के लड्डू। ये देखो, एकर खास बात का है ना, एकर अंदर में रथे तिल, जैसे कि एमे ज्यादा होही मोर हिसाब से। ना, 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 एमे, ये देखो, एकर अंदर में है, ये देखो, तिल। वाओ, ये देखो, गुझा। देखो, एकर अंदर में है ना तिल, शक्कर और तिल के साथ में मिक्स वाला, जो कि बहुत टेस्टी लगथे। कौन कौन खाए हो, कमेंट करके बताओ। फिलहाल मोला बहुत पसंद है, लेकिन कभी कभी बनथे, वो भी सिर्फ त्योहार में। गुझा। अगर अच्छी लगी तो वीडियो को लाइक कर दो, चैनल को सब्सक्राइब कर दो और